नमस्ते प्रणाम दीदी बहनी माई चाची। हमार नाम नीलम धुरिया बा। नमस्ते प्रणाम चाची माई बहनी दीदी। हम मंजू वर्मा। स्वागत बा मंजू नीलम का संघर्ष 142 के चैनल में। तो आप सबके बीच आज चुटकुला गारी गीत लेके आए तिलक पर के भैया लोगन। तो हमार जे भी चाची माई बहनी दीदी गीत का सुनी है तो पूरा वीडियो देखी है, बहुत छोट के बा तो सुनी है। अगर गीत पसंद आई तो चैनल का लाइक शेयर सब्सक्राइब करिए। कमेंट में बताया गीत कैसन लागत वो गाना सुने। नात रिश्तेदारी में जहाँ भी जाया तो आप लोगों ने गाया है गीत का। तो आवाज़ सुना चुटकुला गाना। हे जी समधि के मोचिया कमाल कैले बा। हे जी समधि के मोचिया कमाल कैले बा। हमरे आंगना में झाड़ू के काम कैले बा। हमरे आंगना में झाड़ू के काम कैले बा। हे जी समधि के मोचिया कमाल कैले बा। हे जी समधि के मोचिया कमाल कैले बा। हमरे आंगना में झाड़ू के काम कैले बा। हमरे आंगना में झाड़ू के काम कैले बा। हे जी सरवा के गलावा कमाल कैले बा। हे जी सरवा के गलावा कमाल कैले बा। हमरे सब्जी में टमाटर के काम कैले बा। हमरे सब्जी में टमाटर के काम कैले बा। ए जी सरवा के मोचिया कमाल कैले बा। हमरे आंगना में झाड़ू के काम कैले बा। हमरे आंगना में झाड़ू के काम कैले बा। ए जी सरवा के बहिनी कमाल कैले हा। ए जी सरवा के बहिनी कमाल कैली। आपन मुसकी जला के सब के जान मारली। आपन मुसकी चला के सब के जान मारेली। हे जी सरवा के बहिनी कमाल करैली। हे जी सरवा के बहिनी कमाल करेली। आपन मुसकी चला के सब के जान मारेली। आपन मुसकी चला के सब के जान मारेली। ए जी समधि के मोचिया कमाल कैले बा। ए जी समधि के मोचिया कमाल कैले बा। हमरे आंगना में झाड़ू के काम कैले बा। हमरे आंगना में झाड़ू के काम कैले बा। धन्यवाद।